न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। बिलासपुर के बेलतरा हायर सेकेंडरी स्कूल म एरियर राशि म 77 लाख रुपया के गड़बड़ी के मामला आघू आए के बाद लेक्चरर पुन्नीलाल कुर्रे ल करे गइस सस्पेंड। डीईओ ह प्रिंसिपल, क्लर्क अउ लेक्चरर के खिलाफ रतनपुर थाना म कराइस एफआईआर। तत्कालीन प्राचार्य ह बाबू के साथ मिल के लेक्चरर ल 11 महीना म 22 बार दिस एरियर। छत्तीसगढ़ युवा आयोग के पूर्व सदस्य अजय सिंह ह बीजापुर कलेक्टर राजेंद्र कटारा ऊपर मानसिक रूप ले प्रताड़ित करे के लगाइस आरोप। अजय सिंह कहिस, विधायक विक्रम मंडावी के दबाव म कलेक्टर ह मानसिक रूप ले करत हे प्रताड़ित। कलेक्टर के तबादला नइ करे म आत्मदाह के दिस धमकी। छत्तीसगढ़ म बाघ के संख्या बढ़ाए बर मध्य प्रदेश ले लाए जाही बाघ। बारनवापारा अभ्यारण्य म छोड़े जाही टाइगर। छत्तीसगढ़ राज्य वन्य जीव बोर्ड के बैठक म प्रस्तुत करे गए प्रस्ताव ल देहे गइस मंजूरी। जांजगीर चांपा के अकलतरा रेलवे स्टेशन म चलत ट्रेन म चढ़त बेरा युवक के पैर फिसले ले ट्रेन के नीचे आए ले होइस मौत। बिलासपुर के सरकंडा निवासी कुश यादव अपन परिवार के साथ छट्ठी कार्यक्रम म शामिल होए जावत रहिस रायगढ़। बालोद गुंडरदेही थाना क्षेत्र के ग्राम कचांदूर म एक बुजुर्ग चूहा ले परेशान होके पहुंचिस थाना। बुजुर्ग बिसाहू राम टंडन अपन पड़ोसी युवराज मार्कंडे ऊपर लगाइस गंभीर आरोप, कहिस, मोर घर के दीवार तरफ धान के बोरी रखे ले चूहा मन घर ल करिन बर्बाद। दूनों पक्ष के शिकायत म पुलिस जांच करिस शुरू। सारंगढ़ बिलाईगढ़ कोतवाली थाना क्षेत्र के कटेकोनी इलाका म तीन दोस्त मन अपन ही दोस्त के करिन हत्या। शराब पिए के बेरा कहासुनी के दौरान होए विवाद म तीन दोस्त मन मिल के अपन दोस्त के पथरा ले कुचल के उतारिस मौत के घाट। पुलिस ह तीनों आरोपी ल कर दिए गिरफ्तार। गरियाबंद झाखरापारा पंचायत के आश्रित ग्राम केंदुबंद म ग्राम पटेल के दबंगई के आइस मामला। कई पीढ़ी ले रहत परिवार ल घर ले करिस बेदखल। दरवाजा म दीवार खड़ा करे म 8 महीना के गर्भ लेहे महिला समेत परिवार ह ओडिशा म लिहिस शरण। पीड़ित परिवार थाना, तहसील अउ एसडीएम कार्यालय जाके मदद के लगाइस गुहार। बिलासपुर म हिस्ट्री शीटर संजू त्रिपाठी के हत्या मामला म शामिल मृतक के पिता, भाई समेत सात आरोपी ल जिला न्यायालय म करे गइस पेश। दूनों पक्ष के बहस सुने के बाद न्यायाधीश ह तीन आरोपी ल 2 दिन के पुलिस हिरासत म देहे जाए के सुनाइस फैसला। नया रायपुर के कोटनी स्थित कलिंगा विश्वविद्यालय म छात्र के दू गुट म होइस बलवा। विश्वविद्यालय के पास आउट सीनियर अउ जूनियर छात्र म जम के होइस मारपीट। कई छात्र ल आइस चोट। पुलिस हिरासत म लेहे गइस तीन छात्र। मंदिर हसौद पुलिस मामला के करत हे पड़ताल। बीजापुर मिरतुर थाना क्षेत्र म तिमेनार अउ पोरवाडा के जंगल म पुलिस नक्सली मुठभेड़ म एक नक्सली होइस ढेर। मौका ले हथियार, विस्फोटक अउ अन्य सामग्री करे गइस बरामद। भैरमगढ़ एरिया कमेटी के माओवादी के उपस्थिति के सूचना म निकले रहिस डीआरजी अउ एसटीएफ के टीम। रायपुर के आरवीएच कॉलोनी ले लापता ऑटो चालक युवक देवेंद्र तांडी के कॉलोनी के पाछू नाला म मिलिस लाश। हत्या कर लाश नाला म फेंके के हे आशंका। मामला के जांच म जुटिस खमतराई पुलिस। बालोद के कन्हारपुरी गांव म डायरिया फैले ले स्वास्थ्य विभाग म मचिस हड़कंप। आंगनबाड़ी के नौ लइकन समेत 13 लोगन डायरिया के होइन शिकार। उल्टी दस्त के शिकायत के बाद सब्बो ल लाए गइस अस्पताल। बालोद जिला म आवारा कुत्ता मन के आतंक ले दहशत के बने हुए माहौल। तीन गांव के नौ लोगन कुत्ता के हमला ले होइन घायल। सब्बो ल सामुदायिक स्वास्थ्य केंद्र अर्जुंदा म कराए गइस भर्ती। घायल मन के हालचाल जाने पहुंचे विधायक कुंवर सिंह बेहतर चिकित्सा के दिहिस निर्देश। कवर्धा पिपरिया थाना क्षेत्र के ग्राम इंदौरी म रायपुर जबलपुर नेशनल हाईवे म होइस बड़का हादसा। कवर्धा कति ले बाइक म जावत दसरंगपुर गांव के दू युवक ओवरटेक करे के दौरान एक कंटेनर वाहन के पाछू टकराए ले दूनों युवक के होइस मौत। कंटेनर चालक मौका ले ही फरार। छत्तीसगढ़ म मौसम परिवर्तन के अब दिखे लगिस असर। 23 दिसंबर के बाद प्रदेश म तेज गति ले बढ़ने वाला हे ठंड। अंबिकापुर, मैनपाट, चिरमिरी अउ कोरिया जइसे इलाका म न्यूनतम तापमान म भारी गिरावट आए के हे संभावना। उहें, रायपुर अउ बलौदाबाजार जइसे इलाका म घलो ठंड बढ़े के हे संभावना। रायपुर म ठगी करइया फरार आरोपी दंपत्ति ल फाफाडीह चौक ले करे गइस गिरफ्तार। 4 बछर पहिली साकिन डगली कॉम्प्लेक्स बिरगांव निवासी आरोपी दंपत्ति सुजाता अउ लल्लन कुमार राव ह रामेश्वर नगर भनपुरी निवासी छबिराम वर्मा ले रजिस्ट्री के नांव म 21 लाख रुपया के ठगी कर हो गे रहिन फरार। दहेज प्रताड़ना के मामला म राजनांदगांव बसंतपुर पुलिस ह पीड़िता के शिकायत म हैदराबाद निवासी आरोपी युवक अउ माता-पिता ल करिस गिरफ्तार। आरोपी पति भरत कुमार मामिदी अउ माता-पिता ह दहेज म 1 किलो सोना अउ 15 लाख रुपया लाए बर करत रहिन परेशान अउ जान ले मारे के देवत रहिन धमकी। मोर आवास मोर अधिकार के तहत 21 दिसंबर के बिलासपुर मस्तूरी विधानसभा सीपत मंडल के सोंठी होवत हे पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के आगमन। सोंठी पिपरानार स्टेडियम के सभा म होही शामिल। जांजी ले सोंठी तक युवा मन बाइक रैली के संग होही शामिल। प्रधानमंत्री आवास योजना ल छत्तीसगढ़ म लागू करे जाए बर करे जाही मांग। 22 दिसंबर के सीपत सामुदायिक भवन म भाजपा के संगठनात्मक कार्यक्रम म होही शामिल। भाजपा कार्यकर्ता मन तियारी ल देवत हे अंतिम रूप। डॉक्टर रमन के आगमन ल लेके प्रशासन भी पूरा तरह रही मुस्तैद। कांकेर नगर म 8 ले 12 जनवरी तक होही वार्षिक मेला, जेला लेके नगर पालिका परिषद म कई मंदिर के गायता पुजारी मन के होइस बैठक। बैठक म मेला महोत्सव ल लेके होइस चर्चा। पाछू 3 बछर कांकेर मेला म कोरोना रहिस साया, ये बछर होही धूमधाम ले वार्षिक मेला। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।